अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। सरकार हाय हाय, टक्केवारी सरकार हाय हाय, टक्केवारी सरकार हाय हाय, कमिशन खोर सरकार हाय हाय, टक्केवारी सरकार हाय हाय, कमिशन खोर सरकार हाय हाय, टक्केवारी सरकार हाय हाय, टक्केवारी सरकार हाय हाय, कमिशन खोर सरकार हाय हाय, टक्केवारी सरकार हाय हाय, कमिशन खोर सरकार हाय हाय, टक्केवारी सरकार हाय हाय, टक्केवारी सरकार हाय हाय, कमिशन खोर सरकार हाय हाय, टक्केवारी सरकार हाय हाय, कमिशन खोर सरकार हाय हाय, टक्केवारी सरकार हाय हाय, टक्केवारी सरकार हाय हाय, कमिशन खोर सरकार हाय हाय, टक्केवारी सरकार हाय हाय, कमिशन खोर सरकार। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।